एक दिन वो लड़किया से हम ना मिलने तो हमार कानों बाजे लगल। लागता एकदम हम पगला गल बनी। हे किशन भगवान, ई का भाई हमरा साथे कुछ जादू करत बड़ा का? बोला ना। वो बसुरिया वाला एजा नइखे, तब वो हमरा लागता वो एजा बा। पता ना हमरा के का हो गई बा। आज उनकरा से मिले खातिर मंदिर ना गई नहीं तो लागता जैसे कोनो जरूरी काम हम ना कर पाई। हाँ लागता ई कुल हमार सिर्फ मन के भरम बा और कुछ ना। हे बुड़बक लड़की, वो बसुरिया वाला तो तारा बारे में सोच तो नहीं के हुई और तारा के ओकर बार बार ध्यान आवता। एकदम पगला गेल बाड़ू एकदम। सचहू पगला गेल बानी। वो बसुरिया वाला एजा नइखे, तब वो हमरा लागता वो एजा बा। एकदम पगला गेल बाड़ू एकदम। निर्भय कुछ होए, बाकी तहरा के हमरा के बताए के तो चाहत रह। ढेर अगर मगर न करा, बुझला? ठीक बा ठीक बा, जे हो गए सो हो गए। अब खाली हमार बात कान दही के सुना। आपन काम जल्दी से निपटावा और वापस आवा। तोरा गोद भराई के वक्त यहाँ रहे बहुत जरूरी बा। हमार बात सुनत बड़ा कि ना? जल्दी आवा। अरे संभाल के माई, इतना गुस्सा करबो तो सांस उखड़ जाई। अब तारा इतना गुस्सा कइला से तो भैया ना नु आ जाई हैं। बताओ, वो तो तबे नु आई हैं जब उनका काम खत्म हो जाई, चाहे उनका जब मन करी। अरे का करी निर्भय का? हमरा के कबहू न बुझाला कि कुल गैर कानूनी काम धंधा में काहे घुस गैल बा। अब देखा कितना बड़का मुसीबत में फंस गैल बा।
यसवा के चक्कर में हम कम परेशान बानी सा कि आप ऊपर से ही सब। लो आ गईली मिर्ती महारानी एगो चाशनी के संगे। का है इतना टाइम लागेला नाश्ता बनावे में? पता बा माई, भूख के मारे हेते हेते चूहा फानत रहे पेट में। का हम आशा दीदी के नाश्ता दे? पता बा माई, भूख के मारे हेते हेते चूहा फानत रहे पेट में। का हो परोसबू की हम ही परोसी? परोसा। अरे वाह, बहुत बढ़िया हलवा बा। इमरती, इतना बढ़िया हलवा बनाए कहाँ से सीख रहे हो? सही माई, बड़ी टेस्टी बा। ना ठकुराइन, हम ना बना लिया हलवा। तब के बनोला सा? ई चंदा। तभी तो इतना स्वाद नहीं खे बनल कि वाह वाह कइल जाओ। ठकुराइन, हमरा एगो चीज कहे के बा। तो कहो। का हम आशा दीदी के नाश्ता दे आई? माने कि उनकरा से मिले के हमार बहुत मन करता, तो हम सोचनी कि उनकरा के नाश्तो दे आई और मिलियो ली। कोनो जरूरत नहीं के हर काम करे का। ये हवेली में इतना नौकर चाकर है कि हमरा के बाहर के लोग से अपन पतोह के नाश्ता भिजवाए का कोनो जरूरत नहीं के। जौन काम से आइल बाड़ू खाली उहे करा। और सुना, यहाँ ऐसे खड़ा रहे के भी जरूरत नहीं के। ऐसा करा, वो बाहर माधव काम करत हो, जाके ओकरा के नाश्ता दे आवा। और सुन, ये प्लेट उठा ला, हमनी का पेट भरा गए। बड़ी आशा दीदी करत तारी। काहे माई,
का बात बा? हमरा तनिको नहीं समझ में आवत कि हमरा के केहू आशा दीदी से भेंट काहे ना करे देता। अरे मिल ली हा, ऐसन कौन सा आफत आ रहल बा कि अब ये मिले के तारा। गोद भराई तो उनकरे ने होई, मिल ली हा उहे भगत जी भर भर के। हाँ तहार बात ठीक बा, बाकी हम आशा दीदी से आराम से भेंट करे के चाहता नहीं, आराम से बात करे के चाहता नहीं। गोद भराए के भीड़ भिड़क्का में तो उनकरा से भेंट कैसे हुई? सबने जन घेर के बैठल हुई हैं। उनकर स्वभाव के बारे में हम कुछ नहीं जानत। रोवे कुछ बता दी ना। हम का बताई? ऊ कैसन दिखेली, ऊ कैसन कपड़ा पहनी ली, उनकर पसंद का बा, और वो पतो हो बाड़ी ई हवेली की कोनो सिनेमा की हीरोइन ना कि तू ई सब कुल पूछत बाड़ू। तू खाली यह जान ले कि बड़की बहू सबनी जना से एकदम अलग बानी, एकदम गौ। उनका स्वभाव बहुत अच्छा बा, कबू केहू के परेशान न करेली, खाली दिन भर अपने राम जी से बतियावेली। राम जी? भगवान से। हम जल्दी है उनकरा से मिलब। ओकरा पहले जा और जाके ई नाश्ता माधव के दई के आ। बाकी ई माधव के बा हम नहीं जानत। जल्दी सुन, जा केहू से पूछ लिहा, पता चल जाई। हमरो भूख लगे था, हम भी खा ली तनी। ए बाबू साहब, वो जो माधव बाड़ी नु, ई नाश्ता उनकरे खातिर बा। जब ली अहन तो उनकरा से बता दी है। ए तनी रुका। बाबू साहब, वो जो माधव बाड़ी नु, ई नाश्ता उनकरे खातिर बा। जब ली अहन तो उनकरा से बता दी है। ए तनी रुका। हमरा के आवाज लगेला है का? ये मैं पतंगवा तनी उड़वा देना। काहे? हम काहे उड़वाई? तू हमार दोस्त ना हो। अच्छा बाबू साहब, काम पड़ल तो दोस्त। सचऊ अब से हमनी के दोस्त बनी जा। चला ठीक बा, आज से दोस्त। बाकी कुल खेल तारा लायक नहीं खेल। ना मैं कभी खेले के बा। तू छोट बड़ा नू, जबले तू बड़ा हो जाइहा तबले उड़ाइहा पतंग। ना मैं कभी पतंग उड़ावे के बा। तनी से मदद करबू तो उड़ा ले। तू हमार दोस्त नहीं खू का? अच्छा बाबा बतावा, कैसे करी तहार मदद? तू पतंग लेके जा, जब हम पतंग खींचब तो तू छोड़ दिया। ठीक बा। उड़ा दी पतंग? ना, जा पीछे। उड़ा दी? अब उड़ा दी बबुआ पतंग? जा पीछे। ए छुटका माँ तनी पतंगवा उड़वा देना। अरे बबुआ आवत नहीं। छोड़ी बबुआ। आजा बबुआ। ए दोस्त पतंग छोड़ दा।
ए आगे दूध पी लो ना तो बागड़ भी ला के धो ली। तू है वो माधव बड़ा का जेकर सबने जन नाम लेवे ने? हाँ, हम ही है माधव। बाकी तू एजा का करत बारू? हमरा के इजा आशा दीदी की गोद भराए में मदद खातिर बुलावल गइल बा। ये तो बहुत बढ़िया भइल। ई जरूर ठाकुर जी के ड्राइवर होगी। ऐसे का देखत बारू? कुछो खोजत बारू का? हाँ, उतार टेम्पो का बा। काहे? काली ठकुराइन हमरा से कुछ सामान लावे के कहले रहली गोद भराई खातिर। अब तू आ गेल बाड़ा त तू जाके ले आई हा। वैसे टेम्पुआ तो मुरड़िया ले गल बा। काहे? टेम्पो के ड्राइवर तो तू बड़ा, तो कर जिम्मेवारियों तहरा नु बा। तरह के अपन गाड़ी ऐसे ना देवे के चाहत रहल मुरारी के। तू ठीक कहत बारू। एक ड्राइवर के नु अपन जिम्मेवारी ठीक से समझे के चाहिए। और ही सबनी जन गोद भराई के काम में लागल बानी और तू एजे खेलकूद में लागल बड़ा। तारा कोनो काम नहीं की का एजा? अच्छा, तो हर मालकिन तारा खातिर नाश्ता भेजवली हाँ, खा लिया। ठीक बा।